जोहार सभी को। जो कुँड़ुख़ बेंजा डंडी है, हम लोग देखे थे और अभी और हम कुँड़ुख़ बेंजा डंडी लेकर आए हैं, ठीक है। तो पिछला वीडियो में हम पाँच कुँड़ुख़ बेंजा डंडी लेकर आए थे। तो इन्ना छठा और सतवाँ दो ठो एरोत। तो जुड़िस गही तिरियो, पाँतिस गही मुरली, जोड़ा तिरियो, जोड़ा मुरली ख़रख़ी, ख़रख़ी दो नैगो, आधा माख़ा तरा माख़ा, ख़ेर चींख़ो बिज्जो बरे चुनचुनी। तो यहाँ पे बोलता है कि देखिए, पता तो चल रहा है कि मतलब ये बेंजा का गीत है, क्योंकि यहाँ पे जोड़ी सबके बारे में बात हो रहा है, ठीक है। तो ये एक बेंजा गीत है, ठीक है। ख़ेर चींख़ो बिज्जो बरे ख़रख़ी, मतलब कब बजता है? तो जब सुबह में भोर में जब मुर्गा जब बोलता है, उस समय बजता है, ठीक है। और एक गीत है, तेताली मूली नू मंजर गो गगेरा ढिबा रई, मंजर गो गगेरा ढिबा रई, अम्बके तेंगा कुद्दा मंजर गो लुका छिपा अम्बके नना, मंजर गो लुका छिपा अम्बके नना। तो ये भी एक क्या है, बेंजा डंडी है, ठीक है। तो बस आपको पहचानने के लिए सिखा रहे हैं कि मतलब कैसे कुँड़ुख़ बेंजा डंडी को पहचानेंगे, ठीक है। तो आज इतना ही, दो ही ठो था, ठीक है, फिर आगे और लेके हम आएंगे, ठीक है, thank you.